1 2 3 4। हर के कर खातिर बढ़ैलू हर लांबी लोचन के सिया रे डंडा वाला चकी गेल। हाय हाय तनी कैसे हर के कर खातिर बढ़ैलू अरे लांबी लोचन के सिया रे डंडा वाला चकी गेल। कि हाय रे के कर खातिर बढ़ैलू उमरिया अरे से हो तो विदेश गेल। कहाँ रहते हैं आपका पिया जी? नहीं पता। आप बिना पिया जी के हैं, चलिए कोई दिक्कत नहीं, सुनील के बना ले अपन पिया। और तोर पिया कहाँ रो? नहीं पता। एकर पिया दर पिया है दीदी का कहियो न न घरे रहे न बाहरे, अलेसरा घर डुको और बलेसरा घर से निकलो है। हाँ एकर पिया वसल है। और उद्योग पिया इतना पिया है, उद्योग जो अंदर में है उद्योग के पिया इतना पिया है कि वो नहीं सुतल है अभी ले, अभी ले एकदम नहीं आया है। नहीं जी आइए बड़ा सुंदर भाव में कहना है कि हाय रे के कर खातिर बढ़ैलू मरिया हर से हो तो विदेश गेल। आइए थोड़ा सा पीछे होके तो नहीं मिला के एक बार और, काहे कि हमारे चैनल वाले भैया एकदम चढ़ाना नहीं भूलिएगा, ठीक? आइए इतने are तो जाइए ना, एकदम का जरूरी है इतना सटना? भैंसुर में सटिए तब ने ठंडा में चपाकल पर नहाना पड़ेगा। आइए कहना है बाप रे अब उतना दूर बम्बई मत चल जो, चाहे मोने लहंगवा तीर के बैठा ला तू। आइए कहना है 1 2 3 4। कहते हैं कि भगवान करे दुनिया की सारी काली मुर्गी उजली हो जाए और डिम्पल जी और सपना जी के डांस देख के जे ताली नहीं बजावे उनके हाथ में जोड़ जोड़ से खुजली हो जाए। देख ले, वो सब बजा दल थी। और भैया तो 1 बजे छोड़ के 5 बजे बजबो थी। कखनी जानो ही जखनी उनका सुरती खाए के मन करतो, यानी खाई नहीं खाए के मन करतो। बाप रे, 1 बजे छोड़ के 5 बजे जबरदस्ती पीटत हूँ, एकदम कहे के ना हो। अब बड़ा सुंदर भाव में कहती का है, हरे बांधे खातिर बढ़ैलू कि लंबी लोचन के सिया रे डांडा वाला चकी गेल। हरे हरे पिया खातिर बढ़ैलू मरिया, अरे से हो तो विदेश गेल। आइए इधर आइए, आइए सपना जी, तनी झूमर दिखाइए झूमर, फिर घरे बाहरे एके चलिया। जय हो। तोर भैंसुर लगो गौसाल हथु, एकदम मुहा अंधर कर ले अकथु। हाँ, जे हंसले ओकर घर बसले, फिर ओकरा से पूछत कहियो हंसले, कहे 1 बजी घर बस गलो, फिर ओकर बाद कहे के न खो काहे ले परिवार के धमकी सुनते सुनते पुरैते पुरैते हाड़ गोर निकल जतो। आई कहती का है बड़ा सुंदर भाव में, हर पिया खातिर बढ़ैलू उमरिया से हो तो विदेशा गेल।